কটালে করিলা বিবরণ পায়ানুবশেষ দৌরা বন্ধন কেশ আনন্দ দরবারে কইয়া বিনয় মুখ্য নগতি হইলা মুখ্য পদ ধুলি তুলি নিয়সরে যত লিচ্ছ ছিল ধন ধীরতার চতুর্গুণ সন্ন সন্ন চাম শঙ্খ চন্দন মনপদ শিলাচুনি দৃঢ় দিব্য বসন ভূষণ আজা সমিতা পায়া চলে ধাষ্ট হইয়া চলে আসে ভাই মধুকর মুখর টিকর সিংহা ভাই ভাই চলে ডিঙ্গা উপনীত কাঞ্চন সবর তিথি ধরায় বসি অন্তর জয় খুশি পরম নব নিবেশি আমনে সত্য দীপার ফলে শিবসুদন বলে ভাবিনীতি গুরুর চরণ সংপঙ্গায় সত্যনারায়ণায় নমো নমঃ ते गण पुष्पाभ्यां पूजा च नमस्कार नमो नमः फुलनिदेय एरुप भक्तितर गाय डिंगारे साधु देखिबार पाए सर्वबलित पुष्पा पाए गो सुरावन उदय विषय रबोध परिधान सतवंती शरीरे निकड़ा नंदके सैन बुद्धि अतिल कुई छड़ा दर्प करी कवि फकीर कहे सुन मेरा बात उपहार विडम्बन सदागर केन विद्या गाथा पुण्य तुषार अंगार आल्लता पाता যদি কিছু কার্য থাকে হে মহাশয় तुषार अंगार पातु आर किछु नयो ऐसा है फकीर के ऐसा भी करे नहीं पता लेके तारो क्या मेरा काम डिंगा लेके चले जाओ पाए तराबाद लेके हटा जरवा के लाए साधु कहे सुनाए कन्नर धीवर ओके डिंगा डूबे भाई दरिया भीतर देखिया चिंता ससुर जामाता डिंगा देखे धन नहीं सर्वलाता पता असुसोद जामाता किछु बोले न उत्तर पातालता देखी पुण्य डिंगार ऊपर শুনিব বাক্য জামাতা সম্মুখে শুনো ঠাকুর সদয় হইয়া কহে দেব নারায়ণ সত্য পীর সিন্নি দেহ হইব সর্বধন নিবেদিয়া দুই হাত জড়ি সৌদাগর অবশ্য সেরিবে সিন্নি জীবে মাত্রে ঘর विष्णु मंत्र फकीरे जे करिला सुमरन पातालता घुंची डिंगा हईल सर्वधन पीरे राम जुरा करी चले हरसित कलिंगेरी घाटे आसी हईल उपनीत